वैशाली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नहीं देते मंगला से सैया चुनरी कौआले गइल बावे थाली पर रखला से। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। चुनरी में सुनरी लग समैया जाई के दोसर लाई दीना मोर सैया कल सके याद रखेला लया जइया हाँ जइया हो ए राजा जइया सुनरी में सुनरी अगसा मैया जाई के दोसर लाई दीना मोर सैया कल सके याद रखेला लया जइया आह जइया आह जइया चुनरी कौआले गइल बावे थाली पर रखला से सैया चुनरी कौआले गइल बावे थाली पर रखला से। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। दीवाना लिखल गाना रउआ छोड़ी ना आइल नमी न कभी कमी नेहा जोड़ी ना दीवाना लिखल गाना रउआ छोड़ी ना आइल नमी न कभी कमी नेहा जोड़ी ना मानी बतिया हमार मुँह मोड़ना जी हम मोड़ना आह मोड़ना राहुल राजा धानी ले आइल गंगा पानी दीपक देखला सजंगला से सैया चुनरी कौआले गइल बावे थाली पर रखला से सैया चुनरी कौआले गइल बावे थाली पर रखला से। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।